अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना ताकि डीजे ब्रजेश चकिया हिम्मत होखे त कीमत लगाब चढ़ल जवानी के गर्दा उड़ाब हिम्मत होखे त कीमत लगाब चढ़ल जवानी के गर्दा उड़ाब देखल नमूना धके ऊपर देखल नमूना धके ऊपर देखिए के भइनी हैरान सामान तोहर सुपर बा। देखिए के भइनी हैरान सामान तोहर सुपर बा। डीजे ब्रजेश चकिया सामान तोहर सुपर बा। तनिका से खइब तो मन भर जाई बड़हु मसाला के स्वाद ये में आई का बुझला। अरे ये कौन चीज रे आए हाय ऐसे बोल के तू कर ना घावाइल कहिया से रानी हम बानी भुखाइल तनिको न कहतो खबर बा। अरे कौना चगी के पिसल रे तनिको न कहतो खबर बा। देखिए के भइनी हैरान सामान तोहर सुपर बा। देखिए के भइनी हैरान सामान तोहर सुपर बा। डीजे ब्रजेश चकिया सामान तोहर सुपर बा। जहाँ जहाँ मन करी करी हो तू सेल सुनो फैशन फिरोज के तू भइलू पसंद हो। अरे बुझाई दे की भइलू पसंद जहाँ जहाँ मन करी करी हो तू सेल फैशन फिरोज के जिमा भइलू पसंद हो। मुकुंद मन तनिलू करबा। अरे ई का कलवे बासी मुकुंद मन तनिलू करबा। देखिए के भइनी हैरान सामान तोड़ा सुपर बा। देखिए के भइनी हैरान सामान तोड़ा सुपर बा। हिम्मत होखे त कीमत लगाब चढ़ल जमानी के गर्दा उड़ाब देखल नमूना धके ऊपर बा। अरे ई का कलवे बासी देखल नमूना धके ऊपर बा। देखिए के भइनी हैरान सामान तोहर सुपर बा। देखिए के भइनी हैरान सामान तोहर सुपर